साड़ी अनमोल हे, मैं कोनो ला भी रख लूँ। गुड्डी, ते इहाँ बैठे हस अउ मैं तोला पूरा घर में खोजत हूँ। चल खाना खाबे। भाभी, ओला छोड़, ते बैठ तो। हव। ले बता, का होइस तेला? भाभी, ले ना एक ठन साड़ी पसंद कर ना, कोन से पसंद आथे ते? वाह, हम नइ रखन दादा, ते हमर बर पहिली भी बहुत सारा लाए हस। मधु ल पहिना। पसंद कर ना भाभी। हम नइ जानन दादा, मधु के आए के बाद ले तो हम ओकरे पसंद के ल पहिनथन, उही मोला अच्छा लगथे। मधु ही बताही कोन से ल रखों ते। अब बता ना भाभी। हाँ दीदी। ते ए वाले ल रख ले दीदी, ए तोर में बहुत अच्छा लगही। दे।